तीन। का नाम हे दाई? शीला बाई साहू। कैसे आज? ये हमर पति है ना, ये खतम हो गे। यहाँ काम करत रहिसे, 3 महीना से इलाज चलत रहिसे। अब ओकर बाद में ना कंपनी वाला मन हा बोलथे इलाज नहीं करो, देखे ल भी नहीं आ। अब मैं हा अकेला लेडीज जात, मैं हा ला भर्ती करे। त आज कंपनी में आए त का होइसे? कंपनी में हाँ त बोलत हे सिटी ऑफिस जाए लगे। अब वहाँ जो बनही ओला देबो, नहीं देन नहीं, जतना भी बन सकथे देबो कहा। त मैं कहे हाँ, मैं हाँ मतलब यहाँ फाइनल कर, कतना देना है, कतना लेना है। तो बोलत हे कि कंपनी में देंगे। बस। जोहार छत्तीसगढ़, मैं धनेश्वर साहू, सेमरिया, ग्राम सेमरिया। मैं छत्तीसगढ़ क्रांति सेना के आरंग खंड के महामंत्री हूँ। विगत दिन ये पीड़ित परिवार के होए ऊपर घटना होए, जो ओकर शिकायत हमन पास आइस हे, जे भैया मन ला अवगत करवाना हो, वही शिकायत के मतलब निराकरण बर आज कंपनी आए रहेन, जो कि पीड़ित परिवार बार बार मतलब बहुत पहली से ये करत रहिसे कि भैया हमन ला न्याय नहीं मिलत हे, हमन कंपनी जा जा थक गए, हमन कंपनी वाला मन हमन ला संतुष्ट आश्वासन नहीं दे पावत हे, भैया आप मन मदद करो, इसे कि यही करिसे। तब हमन वही सिलसिला में कंपनी आ हन, और आज जैसे कंपनी गए हन तो कंपनी प्रबंधक से बात होइस, अभी भी कंपनी प्रबंधक अब हमर खुल के मतलब अपन जवाब नहीं दे पावत हे। तो यहाँ तो अभी मतलब निराकरण नहीं होए, परिवार के जो जैसे अभी बन पड़ही मदद करबो, नहीं कहत हन, मदद करबो, लेकिन ओमन ओकर बर पीड़ित परिवार ला सिटी ऑफिस भेजत हे, सिटी ऑफिस जो कि रायपुर तेलीबांधा में स्थित है। तो वहाँ कल 11 बजे बुलाए हे, का है, कैसे है, मुआवजा का है, तो वहीं जाके पता चलही। और हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी हरन, जब तक पीड़ित परिवार ला जब तक न्याय नहीं मिले, उचित न्याय नहीं मिले, तब तक हम ये न्याय बर लड़ाई लड़ते रहिबो। जोहार। मोर नाम पूजा साहू है। मैं स्वर्गीय नीलकमल साहू के बेटी हूँ। मोर दो बहनी, एक भाई है। मोर पापा यहाँ 15 साल से काम करत रहिस हे। या ओकर मतलब दुर्घटना यहीं होए रहिस हे। ओमन प्रॉपर अच्छे से इलाज नहीं करवा पाइस हे, तेकर कारण मोर पापा के डेथ हो गए। और कंपनी वाले भी पूरा लापरवाही करत रहिस हे। और इलाज चलते चलत बोला कि मतलब कंपनी यहाँ काम कर करके ओकर हाथ अच्छा से नहीं चलत रहिस, फिर भी बोला कि काम कर, अगर काम में नहीं आबे तो तोर जगह दूसरा रखबो करके, मतलब पूरा टॉर्चर करे, मेंटली पूरा टॉर्चर करे। और काम भी मतलब काम अच्छा से करत रहिस मोर पापा हा, लेकिन फिर भी यहाँ बार बार यहाँ आ करके टॉर्चर करे, फोन लगा लगा के बोले, सुबह से फोन आ जाए कि मतलब यहाँ काम में कब आबे, ऐसे करके। और वहाँ हॉस्पिटल में भी प्रॉपर अच्छा से इलाज नहीं होत रहिस हे। वहाँ बोला कि मोर मतलब कि सर से प्रॉब्लम रहिस, सर में ओकर, तो बोला कि मोर सर में प्रॉब्लम है, इलाज अच्छा से नहीं होत हे, ऐसे करके बताए। तो कंपनी वाला बोला कि वहाँ हो जाही हॉस्पिटल में करके, और हॉस्पिटल वाला बोला तो हॉस्पिटल वाला बोला कंपनी वाला करवाही करके। मतलब दोनों पूरा लापरवाही करे हेबे, एकर वजह से मोर पापा आज हमर मन के साथ नहीं है। जोहार छत्तीसगढ़, मैं अजय कुमार वर्मा, जिला अध्यक्ष रायपुर ग्रामीण, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अभी यहाँ पे एक भाई है सेमरिया के, नीलकमल साहू, जो कि अभी एक्सीडेंट होए रहिस ओकर, वो आज हमारे बीच में उपस्थित, आज हमारे बीच में नहीं है। वो ओकर हाथ में कुछ एक्सीडेंट के घटना होए रहिस हे, वो ऑपरेशन के दौरान, इलाज पानी के दौरान चलते चलते वो खत्म हो गए। सेम घटना जसवाल लिको में भी होए रहिस हे भाई। जसवाल लिको में सुनील वर्मा के साथ होए रहिस हे, आज तक ओला न्याय नहीं मिले, 9 महीना हो गए। वो सब जगह मुख्यमंत्री, विधायक सब करा जाए के बाद जब ओला न्याय नहीं मिलिस, तो हमर मन करा आके आवेदन दे हे। लेकिन यहू परिवार में भी देखत हन, 2 महीना हो गए, कंपनी हा सिर्फ तोर मदद करबो, मदद करबो, मदद करबो कहत हे, लेकिन ना तो एमन हा मेडिकल के बिल दे पूरा तरीके से, ना तो परिवार ला मदद दे हे आर्थिक रूप से, ना ही मानसिक रूप से एमन हा हॉस्पिटल में जाके एमन ला कुछ सांत्वना दे हे। एमन लगातार सिर्फ गुमराह करत हे कि हम तोर मदद करबो करके, लेकिन मदद नहीं करत हे भाई। तो आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना कंपनी, सुनील स्पंज कंपनी में आइस, बात करिस, देखथन एमन मदद करे के आश्वासन दे हे। तो आज हमन ह बात करे बर एमडी करा जाबो करके कल के समय तय करे हन। अगर बात ला नहीं मानही तो पूरा छत्तीसगढ़ जानत हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर का हरे। संवैधानिक और लोकतांत्रिक तरीके से हमन एकर मन से निपटबो और पीड़ित परिवार ला ओला उचित मुआवजा दिला के देबो। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़, मैं योगेश साहू, जिला अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी। आज आ रहे हैं, पीड़ित परिवार है, 2.5-3 महीना से भटकत हे इलाज के लिए, और आज ओकर मृत्यु हो गई, लेकिन फिर भी कंपनी संतुष्टप्रद जवाब नहीं दे है और कंपनी वाला बहुत लापरवाही है, ना पीएफ ईएसआई कटा है, ना बीमा है। कल के समय दे है, कल जाबो न्याय देवाय बर, अगर संतुष्टिप्रद परिवार ले न्याय दे दी, ठीक है, नहीं तो हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, पूरा रायपुर ग्रामीण तैयार रही ये कंपनी के आंदोलन करे बर और पीड़ित परिवार ले न्याय देवाय बर। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। ठीक, ठीक है, वो तो बोल।